जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल गीता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। अइसे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो, हमन भी अच्छा हन संगवारी हो। अब अभी हो गे शाम, हमर कोती ये दे नल खुले के बेरा, और मैं पाइप ला भी ये दे लमाए हव संगवारी हो, काबर कि अभी चाची गे हे गाँव, चाची नहीं है संगवारी हो, चाची रहिथे तो कर लेथे, सब चीज़ करके रखथे। चाची नहीं है तो अब मैं ही करे हव संगवारी हो। अनु अभी आइस हे अपन सिलाई से, सेंटर ले अभी आइस हे, तभी मैं ये दे लमाए हव। और का बोलथे संगवारी हो, मैं ह जो बनाए रहे हव ना, आप मन ला बताए रहे हव कि कलिंदर जो बचथे, ओकर जो छिलका बचथे, ओकर जबरदस्त रेसिपी सुगड़ी निकलत टीसन। तो वही जो मैं रेसिपी बताए रहे हव ना संगवारी हो, ओला मतलब बनाए तो हव मैं ह, लेकिन बहुत बड़े आवाज का बोलथे, गड़बड़ हो गे। कैसे बने अच्छा हे, सब चीज़ अच्छा होए हे, बस मैं सुखाए रहे हव तो ओमा होइस का हे, जो भी देखिस वही सब में धावा बोल दिस संगवारी हो, मोर त्रुटि फ्रुटि के ऐसी तैसी कर दिस पूरा ला। सब कोई मांग मांग के खा डरिस, अच्छा लागत कतरिया, अउ दे, अउ दे, अउ दे। तो फिर सब झन ला मोला देल पड़िस संगवारी हो। अब मैं बनाए जरूर हव, लेकिन ओला दिखाए बर भी कतना कन बचे हे, मैं आप मन ला दिखावत हव, ठीक है। बस इत्तू से बचे हे, ये दे। देखे हो ना, इतना ही बस बचे संगवारी हो, बाकी सब स्वाहा। रेसिपी आप मन पास अभी के भी मोर शेयर होही, देखू संगवारी हो, है ना। मोर आज के वीडियो में आप मन ला वही देखे बर मिलही कि का बोलथे, जो मैं बनाए हव वही। तो फिर बताहू आप मन ला रेसिपी कैसे लगिस, अच्छा लगी त लाइक, शेयर, कमेंट और मोर चैनल ला सब्सक्राइब, जो नया साथी है, है ना, वो मन कर लूहू, जो फर्स्ट बार देखहू, है ना संगवारी हो। तो रेसिपी तो आप मन ला से, अउ आप मन बोलहू तो आप मन के डिमांड में मैं अउ कुछ कुछ के रेसिपी ला सकथव, बनाथव बहुत कुछ, लेकिन मैं से रेसिपी नहीं बना पाऊँ करके जल्दीबाजी में अकेला मोबाइल पकड़े बर दिक्कत होथे, इसे करके मैं ऐसे ही बना लेथव संगवारी हो। अब की बार और कुछ बनाहूँ तो आप मन बर वो रेसिपी ला मैं लाहूँ जरूर, ठीक है ना। लेकिन अभी जो मैं लाहूँ, जो कतरी अपन भाषा में मतलब बहुत जनरली एती बोला जाथे तो कतरी बोलथे, लेकिन ओला बोले जाथे त्रुटि फ्रूटी इसे करके। त बहुत सुंदर और आसान तरीका, ओ सामान ला खाए बर भी यूज कर सकथन, और जो वेस्ट सामान जाथे हमर, ओमा हमन ओला बहुत जबरदस्त चीज़ बना के तैयार कर सकथन, है ना। तो थोड़ा बहुत मेहनत करे में का जाथे, जब कलिंदर खाए मेहनत कर ले सकथन, त ओला थोड़ा से, ओला भी तैयार करे, ओखर से ज़्यादा मेहनत लगथे, लेकिन ओला भी खाए बर अच्छा लगथे संगवारी हो, है ना। तो रेसिपी शेयर करहूँ, देखहू जरूर। कलिंदर रहिथे ना, एला हमन खाए के बाद एकर छिलका ला फेंक देथन। तो एला ना एक बहुत बढ़िया चीज़ बना के मैं आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। ये जो कलिंदर रहिस हे ना, तो मैं जो खाए रहे हूँ, मैं आप मन ला बतात हूँ, मैं जब करे शुरुआत तो भूल गई वीडियो बनाए बर। तो एला खा के ना एकर जो व्हाइट व्हाइट छिलका दे, लाल वाले और हरा वाले परत ला निकाल के जो बीच में ये दे व्हाइट व्हाइट दिखत ना, ये वाला परत ला छोटे छोटे पीसेस में काट ले हूँ संगवारी हो। एकर हरा परत निकाल के लाल वाले परत ला निकाले बाद ओकर बाद ये है मतलब पीस बन के तैयार होइस हे। ओकर बाद एला मैं पानी में बॉईल करे हूँ। अउ कभी पूरा वीडियो लाहूँ, अभी जल्दीबाजी में याद नहीं, भूल गयो। तो फिर एला छोटे छोटे पीसेस में एदे में कट करे हूँ और एला लगभग मैं वही 10 से 15 मिनट तक एला मतलब उबाले हूँ संगवारी हो। ओकर बाद एदे मैं चाशनी बनात हूँ, देख सकते हो एदे अभी मोर चाशनी तैयार होवत हे एदे, एदे देख सकते हो एदे संगवारी हो। अभी चाशनी ला मैं अच्छा से बॉईल होए दूँ। ओकर बाद एमा मैं डालहूँ वही जो छोटे छोटे कट करे हो ना, एला त्रुटि फ्रूटी बोलथे संगवारी हो। ये बन के तैयार होही कैसे मोला खुद नहीं पता, मैं फर्स्ट बार ट्राई करत हूँ, है ना। आप मन ला दिखा दी हूँ, एदे देख सकते हो, पहली बार बनात हूँ, कितने बनी पता नहीं, अच्छा बनी इसे लगत है। अब ये में ये त्रुटि फ्रूटी ला मोला डालना है संगवारी हो, ये देख सकते हो, ये मैं डालत हूँ, ये दे। अब एला वही 20 से 25 मिनट तक एला एदे चाशनी में पकन देना है संगवारी हो। एदे देख सकते हो, एला 20 से 25 मिनट तक चाशनी में मैं ऐसे पकाहूँ, एदे चलाते रहे एदे। एदे देख सकते हो संगवारी हो, और टाइमिंग गिने बेरा हो गया, अभी कितना टाइम हो है, अभी 7:12 हो है। तो फिर टाइमिंग गिनहूँ संगवारी मैं, है ना। तो फिर बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, और ये कैसे बनही आप मन ला फाइनल लुक एकर मैं दिखाहूँ जरूर संगवारी हो, ठीक है ना। यही मा जे बॉईल होवत हे एदे, मोर जो छोटे छोटे पीसेस कट करे रहे हो, जो कि का बोलथे कलिंदर के, है ना, देख सकते हो संगवारी हो एदे अभी वहाँ बॉईल होवत हे एदे, एला थोड़ा थोड़ा चलाना रहिथे बीच बीच में एदे। अब यही में डाल देना है कोई सा भी एसेंस हो, मोर पास देख सकते हो संगवारी हो, बहुत सही है, काबर कि मैं केक बनात हूँ तो, लेकिन मैं पाइनएप्पल के डालत हूँ संगवारी हो, है ना। कैसे बनही फिर देखथन ट्राई करके। एमा एदे एसेंस मैं हा डालत हूँ, ये दे एसेंस डाल दे संगवारी हो एमे मैं हा एदे। अब एला बॉयल होवन दे मस्त से 20 से 25 मिनट तक। ये दे बॉयल होवत हे संगवारी हो चाशनी में। ये वाला डाले हूँ मैं पाइनएप्पल, आप मन पास जो भी अवेलेबल रही वो एसेंस डाल सकते हो संगवारी हो, है ना। ये मिले भी नहीं ज़्यादा, वही 30 से 35 रुपये मिलथे। और मैं केक बनाता तो मोर पास बहुत से एसेंस है, लेकिन मैं पाइनएप्पल ही यूज करे हूँ, हाँ। संगवारी हो, देखो, ये जो कलिंदर के ना मस्त मस्त चीज बनथे एकर से, है ना। हमन मार्केट में खरीदथन संगवारी हो, है ना। ये लइका मन ह खाए बर दुकान में भी खरीदथे, 5 रुपए के, 5 रुपए बोलथन, 1 रुपए के पैकेट दिही, ओमे पाँच से छह ठो बस भर देथे झिल्ली में संगवारी हो, वही में कमा लेथे। तो एकर मैं बहुत सुंदर के कमाल चीज आप मन ला एदे बना के दिखावत हो। और एकर फाइनल लुक संगवारी हो बने के बाद आप मन ला देखे बर मिलही, है ना। एला बने बर लगभग एक दिन के समय भी लगही, मतलब एला पूरा बनत ले संगवारी हो, है ना। तो फिर मैं आप मन ला दिखाहूँ जरूर। तो ये तो लगभग बन के होने वाले है तैयार, एला बंद करे के समय आगे, गैस चूल्हा ला एला जलाथे ओला। तो संगवारी हो, एकर बाद ये हमर कलर, तो का का कलर के मैं बनाना चाहता हूँ, मोर पास ये कलर है बहुत सारे हैं। और ये और भी है, ये डिब्बा में जितना इतना रखे हूँ, देख सकते हो संगवारी हो। तो एमा के मैं बनाहूँ, एक तो पीला कलर बनाहूँ और ये रेड कलर बनाहूँ। ये दे रेड कलर, ये दे देख सकते हो, ये दे रेड कलर और ये येलो कलर। देखो संगवारी हो, ये दे एक येलो कलर। और वो अगर मतलब तैयार होए के बाद अगर कम लगही तो फिर ज़्यादा सारा नहीं बनाओ। और एक तो ये है ग्रीन कलर। देखो संगवारी, मैं तीन कलर निकाले हूँ, तीनों में से कोई सी भी, मतलब तीनों में से दो कलर या फिर तीन कलर के मैं जरूर बनाहूँ, है ना। तो चलो संगवारी हो, ओती अब देखता हूँ मोर टूटी फ्रूटी कितना तक, का बोलथे, चाशनी में बॉयल हो गए है, है ना। ये तो मैं कलर निकाल लेंगे, ये दे संगवारी हो, ये दे, ये colour green colour, yellow colour और रेड कलर। और येती बर मोर टूटी फ्रूटी होत हे बन के तैयार। फाइनली ये होने वाला है संगवारी हो, ये देख सकते हो, ये दे। फिर मैं एला निकालहूँ, फिर एला ना मैं हा छोटे छोटे दो ठो कटोरी निकाल ले हो, यही में ओला मैं हा डालहूँ। और अगर वो अब दो ही कलर बना लेथों, इसे कहा तो संगवारी हो, कोई सा भी कलर हो, दो कलर। नहीं, ये बंद संगवारी हो, अब ये बर्तन ला नीचे उतार लेना है इसे। ये दे, है ना संगवारी हो। अब एला, ये जो दोनों प्लेट है कटोरी, हमें डालना है। ये दे, ये दे संगवारी हो, दोनों में डाल डरे। दो ही कलर बना लेथों अभी फिलहाल, और आप वाला कभी बना के मैं दिखाहूँ, है ना संगवारी हो। ये दोनों में बांट देथों। ये दे दोनों में मैं बांट डरे। अब ये में मैं है, ये दोनों का ज़्यादा यूज करूँ, देख सकते हो, ये हरे रेड और ये हरे येलो। तो पहले रेड कलर में डालबो संगवारी हो। और यहाँ पर रेड कलर है। और ये हरे येलो कलर। दिखत वैसे ही, डलाए के बाद कलर आही तो समझ आही संगवारी हो। तो देख सकते हो, ये येलो कलर बन गए, है ना। अब ये हमारा रेड कलर, तो ये येलो और ये रेड, है ना। तो फिर ये दोनों ला हमला, ये दोनों कलर ला रख देना है संगवारी हो हमला फ्रिज में, है ना। तो ये खोलो मैं फ्रिज, फ्रिज के हालचाल देख सकत हो, ये तो पूरा भरे हुए बुकिंग में चलथे मोर फ्रिज है, देख सकत हो एकदम। देखो संगवारी हो, टन टन भरे हुए है। ये तो पूरा है, देख रस, कोई रस होती है यहाँ दे नीचे में, तो पानी बोतल गर्मी आ गई तो। और ये यहाँ पास ये टूटी फ्रूटी ला मैं रख देथों संगवारी, वो रेड कलर है और ये हरे येलो कलर। तो ये ला हमला रात भर रखना है फ्रिज में, तो ये रात भर यहीं रही संगवारी हो, फ्रिज में ही है, है ना। फिर ये ला देखूँ मैं सुबह का का हालचाल, अभी ये रही फ्रिज में, मस्त लगत, देखे में तो बहुत सुंदर लगत है, है ना संगवारी हो, लगत कि नहीं आप मन ला? ये देखो संगवारी हो, ये दिखत हवय, ये देखत हो संगवारी हो, कैसे, मतलब अभी तो इतना अच्छा नहीं दिखत, सूखे के बाद और सुंदर लगही। ये देख सकत हो, ये दे, एला एमा मैं प्लेट में निकाल ले हूँ, एला धूप में मोला सुखाए ला पड़े संगवारी हो, है ना। तेला धूप में सुखाए के बाद दिखाऊँ आप मन ला, मस्त कैसे लगही सूखे के बाद, अउ अच्छा सुंदर कलर लगही संगवारी हो एकर। अभी से लगत हे कलर ह पीला अउ लाल हे, तो समझ आवत हे, है ना। संगवारी हो, एला मैं धूप म सुखा दे हवं, तहन एला मतलब पूरा जब ये सूख के तैयार होही तब आप मन ला दिखाहूँ। देख सकता एकदम सहीच के दिखत रे अनु मोबाइल में भी, सही में एकदम मस्त लगत हे। अच्छा बनही त अउ एक आध बार बनाहूँ, मस्त बनही त। पहली बार ट्राई करके देखे हूँ। एकदम सुंदर दिखत हे। बस इत्तू से बचे हे दे, देखे हो ना, इतना ही बस बचे संगवारी हो, बाकी सब स्वाहा। तो जो मैं दिखा रही हूँ संगवारी हो, ला आप मन ला बैक कैमरा से एक बार वो दिखात हूँ, मोर सुंदर से टूटी फ्रूटी ये दे, है ना संगवारी हो। एला मैं ह बनाए हूँ, काकर से बनाए हूँ वो तो आप मन ला पता ही है, है ना, मोर वीडियो में आगे मैं बोल चुकी हूँ, दिखा भी चुकी हूँ। कलिंदर के बचे हुए जो छिलका हमन फेंकथन, ओकर से संगवारी हो, एला मैं चाकू की मदद से एकर हरा वाले परत और एकर लाल वाले परत ला निकाल के बीच में जो सादा वाले नीचे में परत बचथे संगवारी हो, ओकर से मैं एला बनाए हव। कतका सुंदर दिखत हे, आप मन देख सकत हो। और मस्त ये देखो संगवारी हो, पूरा सूख गे हे। और जो हमन मार्केट से खरीद के लाथन, वैसी ये बने हवे। और टेस्टी तो इतना है कि बचे बहुत सारा है, देख सकत हो कितना सारा बचे हे ये दे, है ना संगवारी हो। सब कोई मोला मोला करके मंगलिस हे। दो कलर बनाए हे दरी, अब अगले दनी बहुत, मतलब तीन से चार कलर में बनाहूँ, कोशिश करहूँ संगवारी हो। कितना सुंदर दिखत हे ना सच में।